मुहावा पर डाल के चोदरी आलो हरिया लूटो ए बामल हो गेल अब हम कहीं का देखो धनी हम बताओ तनी पैसा कम बा न पैसा रहे ना तो अपना के दिन तो दे झुमका बनवाएंगे पेट जाएगा घूमने तारा के तीन तले बनवाई हई देखो आपने पूरा हो देख लो मैं आपन हो पूरा पूरा बा हाँ ये हम बतियोले बानी शहर में बक्सर में एगो व्यापारी आई किन के ले जाई 20,000 रुपया दी हाँ ये पन को कम नहीं अब तू सुना अब सूत जा हम बढ़िया बात बताएंगे सो जा झुमका दिखाएंगे ये बामल सुना तू है जे गाला पर बैठ के ठंडा के दिन बा बनाओ ये तना दो गाला बड़ा सन गांव में ठंडा के दिन में मोय पूरा फूक दियो सना की तापे में अरे खूब मलाई किन के लिए 4 टब मलाई हाँ मलाई ले आइम डेरी मिल्क लाइम और मोटू पतलू ले आइम ठीक बा ना ये जे बटिया एक मुट्ठी हतनियो कोई ले जाए तो नहीं के देवे के मार के दांते काट गोल बनिंग के व्यापारी आई किने वाला ओकरे के बेचे के हम आवत नहीं ना हम लिया के ओके कावत तू जे हिलिया मत अच्छे हिलो ना चलो हो कुछ काम लायक नहीं खे तो ई काम लायक तो बढ़ले बियाह को बेच के झुमका नथिया पेजनी बनवाएंगे हो नहीं तो अरे ले चला राजा मोहनिया हमके किनदा झुलनिया ले चला राजा मोहनिया पायल बड़ी पातर किले 3,000 के मुतका नया साल में चक्रे इतना चक्रे पेड़ का जब घूमम न मनी के गार फाट के आदि मनी गार फाट के आदि कहल जला कि धान के खेती पुअरे से चिन्हला सबरा पुअरा बाहो अब बड़का डांठ बिया सबरा कुटी हो एकोर होई ठीके लागता डांठ बड़का बड़का बा ए हेलो हाय इतने से पूछा तनी कौन है रे है ने क्यों रे हाय हम पूछे नहीं अरे को रे बाबा पूरा चुरायल बलका रे अरे पूरा चुरायल हो ये वो पूरा चुरायल बा जुमराना ला केस को दे पूछे नहीं है के घर पूरा है हमारो हां तो रे हां बेचला बा बेचाई ई तो पैसा से अरे रांगरा मैं कहा कि पूरा वाला मोइला सना हो हट हां तो का कैसे कुल पैसा बताओ ले लो दे दो फिलेता ना 20 रुपया का कतरा कैसे भइल हेतरे एगो गांधी लावा फोटो लावा हां फिर एगो हम चीन जाए लाल कलर के एगो हरियर कलर के सीधे भी तीन तो बतिया ये ऑन बार नहीं खे ये ऑन ले लेके जाओ हां ये करे हमारे पुआरा ना हम कनी है हतानी कनी हतारा के बर्तन में के हमारा औली दा ना ए तने देख लो ढेर छपरा 20,000 रुपया आऊ बमला को तो ले 20,000 रुपया हां ले उठा ले जा तो गोरे मिठाई किने उठा जा अरे हमहू पागल है भाई हां ठीक बा जा तरी गाड़ी ट्रैक्टर ले आवे चला काम हो गेल हमार हो भैया तुम बढ़िया बा न देखा हमरा तो घूर कर देना चाहिए अब प्रत्यक्षम किन पर मारो बेटा अरे हाय रुका ए बुआ ए रुका हट कहां गिरो हाथ लगा दो बचवा खोजा तो नहीं होता ए महाराज आप कहते नहीं बेचे के कहते नहीं कहूं खौर नहीं गइल हिलावत रहने के सामने देखे दियो कहां गेल अब मौगी कहां गेल हियो कौन मौगी कहो करा के बुझेबे ना करला बैठा के भाई आ तारा लाज नहीं खला मैं उठा के ले तोरा अरे त जे रहल है पे बैठल बेच के हां हमारा विपक्षी टीम हृदयाल सिंह हड़न हमारी हई का हो हृदयाल तो ना रह गइल कीड़ा काटेला पिछवा ना रह जला हमर हम खरीद तनी त गाला ए पैसा दे के गेल 20,000 रुपया बे हमर हमर त ना करला भैया काम उमराला काम करला हो अरे भैया सुनी देखी रो पहले गाला देख ली कितना फ्रेश गाला बिया एकदम तन को दूर धान में ले जाए कुटी काटिया तू रुका है सुना हेलो ए क्या संकल बड़ा मर दे तू रुआ घबराई मत इरुआ के मिल जाए तू काहे है उठाओ तो तारा शर्म निकल लागत मर दे गाला बेचे खातिया तू ले तो आगे बार खाते खाते एक उठाओ ए बचवा जे है पे बैठल जकरा के खोजत रहला हां
उ औरतिया से पैसा वैसा दे दिल बनी हम लेके गइल पैसा कला से ले जाइगा आ ट्रैक्टर हमार हो जा खड़ा बिया हमार के रखे गड़िया दे दम तू साफ न खत्म वाला मर दे जो नंदलाल के पूरा गाला मिल रहल तोहरा चल दे छोड़ दे का तारा घर तो बहुत पहले ही बाबा दादा पर्दा से कांटेक्ट बा ठीक बा चल जान पहचान बा भाई मेहरारू माल के रहलियो ओका हम बता आ तोहरा के तो मन कर दे पूरा में गाल के हुक दी मर दे अरे जाय दी कोनो बात नहीं के मेहरारू रहलियो हमार तो का करम के बता नहीं बेच दियो हमार बाप दादा तने धान कसले वाला ना आज के बाद बोल दे धान ना कसे तने रखे मर दे सिवाने में सज लुटा जाई मर दे ए बच्चा एगो फोन बा उतरे दो अरे बोल भाई तारा के गाला ए सुनो दिन करो काट पूरे किने के बा तू किन लेला तो तू चुपचाप खड़ा रह मैं समझा देगो व्यापारी हमनी घबराए के नहीं खे हम तारा गाला एक से बढ़िया हम दिबा फ्रेश गाला अभी तो बेचा आप तो देख के ठकरा दे दूसरे के दुबई बा ठीक बा फोन करिए जैसन ओकेसन हम फोन करे रोवे किन नहीं हां हम ही किन्नी है बचवा ना ठीक बा तो बोलेला ना ओई खातिर तनी पैसा बात दे बनी की दे दल बनी हां मैं गे गिन नहीं हाथों हाथ लेके गइली काना देले बनी 20000 रुपया देले बनी तो रोवे लेनी हां हां अच्छा अच्छा पैसा बा जैसे कि का कैसे ऑनलाइन करने की नगद ना नगद कैश देले बनी हाथ पर लेके गइली 20000 रुपया गिननी है ऐसा थोड़ा लेले बनी 20000 देले नगद 20000 मैं जो गीते में अटपट पर ले के हां तो गिनली ना होय तर चपतले पपतले अपन गइली लेके जैसा ही देनी हो आई तब आई लदाई चली घरवा हम लदवा दे तनी आई पहले घरवा पानी पी लिया हां लदा सा है कुलावा तनी हम गारंटी बा कम पैसा देले हो खमरुआ चली पहले घर ओ कितना महंगा पैसा इतना पैसा से तो हम अपना के फोफी नमकी बिकसुत की न मेला देख जाइबो बाजार में लागो ता मेला कि दे मनाएंगे ये रलिया ना ये का ए चिन्हा तो बच्चे हम केना के अरे अरे ए पुआ लगा हो ना का पैसा दिल वाला हमरा के है एगो हां खाली है एगो हां रुक हम देख के तुम टलिया का से अरे 20000 हो नहीं सही बताई धनिया एगो इहे खालसी देले बड़ा ना हां अब 20000 को आता रहो सुनी हम बताओ तनी सुनी ऐसा बात पड़ला कि ई कॉली है ना कि हमार बमला कहले बा कि 20000 रुपया हां तो ई कॉली कि हम नोटिया तू निकालो हम चीन जाए हां हम निकाल के बचवा देनी है लेके चल देले तो हमार का दोस्त बा बताओ साला 20 रुपया हो एगो बड़ व्यापारी हाथ से छूट गइल साला काम बढ़िया 25000 बतियले रहनी इहे के ना लेके चल देनी है तो हम देले ना रहती अरे तारा 20000 10000 में तो अंतर ना बुझला रे ये ना तो हमरा देख जाल कोयला महंगा पैसा हो का करी गलती अपने बा ई महंगा ना सबसे छोट पैसा हो एकरा से कुछ ना मिली मालिक हां पूरा लदा बिल बा हां ना पूरा लदा गेल बा तारा के रे दी हमारा सब पे गीत नहीं निशा में बना दी जल्दी उतरो पूरा हमारा पूरा नत लाद रहा है तो कैसे हो जो जल्दी उतर मम्मीला पटल हमें क्या मम्मीला फटाओ कैसे लोग है अरे पैसा ले अरे फिर बाबा मैंने मुंह बात थूकी तोर मुंह में घोट जाइए जोरे जो थू का मुंह बात ना पैसा ले लेल बाड़ी जब मालिक से तो काहे थूक के थकेला हम बाबा का ले ले बारे टिकिया में तारा चल दे हम हां देख खा ले अरे कुछ नहीं के आई तो ठंडा लागत बड़ी हां कृष्णा भाई अरे आवा भाई पुअर वाले लो ना ले लो हन बढ़िया खोलवाई 10 सारा गाड़ी में भाई जा चलो खोलिए गाड़ी जा हां ई करे रे मम्मी लगी गोड़ बिगड़ बस साला तबला बहिरा है जा खाली कर एक पूरा बाहर दिए अटली पले जा जाए द बचवा हम तहर बाबू के उम्र के बानी तनकी सगे और हो गिल हो आई पैसा हाथ से निकल अरे भाई आवा बैठा जा बैठ जा है क्या हमरे अरे कोई बैठा ना मुंह दाई लेके बनाओ अरे माल काहे नहीं बैठा ई बन सोच रही का आवा ला बोला ठुका दी बा वर्ष भर का मधुवारी पर रखा फुगर भैया हम दे रहे ना तो ले अरे मेरे में बाबू बोतल का तो मैं रानो तो मारत का वालू है हां का तो खबे जेना सती बुला का पाठ खेलता रहू हां ए भैया सुनो ना का हो का फोन कर बोला फोन कर ले कि पुअर वाला ले ले देखा पूरा लादे के लाद ले बाकी 20000 रुपया जो दे तक 1500 रुपया दे बोलो 1500 हां
ऐसे बढ़िया में आगा ठंडा में आगी ताप ले भर गांव का तपा ले हम 1500 हम ना दे दाम मर दा ए मर दे तो पुअरा के तो जीवे बना दे कोई 20 रुपया देता कोई 15 रुपया देता क्या 20 रुपए देता हो है का मैं झोल बना देले बाड़न कहो उहे पुअरा में तारा के सुन गाई बम वही में गहुआ में जो हथवा मोड़ मराई रहला ऐसा ही धान लादा तिल लइके पर लाद दे लगल मराई यो बदल रे असो तारा आखिरी बाप तो मारा लोन के जन ओहि में बोझई बचल तारा के में सलाई में बारी पहले अपना बताओ काहे के बतियाई बचिया हम दिन भर कोसे वाला कोच वाला है हम बतिया ना तारा